नैना। राजा राखी ला छोड़ के। सहमी के बनाए राजा राखी ला। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, नमो नमो। भिक्षाम देहि मैया, भिक्षाम देहि। दया करो दाई, दया करो। दो दिन हो गए, कुछ नहीं खाए। दया करो मैया, दया करो। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, नमो नमो। सुशीला, ए सुशीला, पाँव परत हँव स्वामी, पाँव परत हँव पिताजी, सुखी रह बेटा, खुशी रह। हे सुशीला, आज भगवान के आशीष कृपा ले वो अतकी भिक्षा मिले हे। एला लइका मन ला खवा देते सुशीला, लइका मन ला खवा देते। मैया, ए मैया, अड़बड़ भूख लगत हे मैया, कुछु खाए के होही त देवो ना मैया, देवो ना। हाँ बेटा, हाँ मोर लाल, बइठो गा, बइठो बेटा, बइठो। चलो ना स्वामी, तहू मन हा लइका मन कन खा लू। बइठो ना स्वामी, बइठो ना। नहीं, नहीं सुशीला, लइका के भूख ले बाढ़ के, सियान के भूख नइ बाढ़ गे वो। एला लइका मन ला खवा दे सुशीला, लइका मन ला खवा दे। हे स्वामी, दो दिन हो गे, कुछु ला नइ खाए। बइठो ना स्वामी, तहू मन लइका मन कन खा लू। बइठो ना। ले, ले बेटा, चलो, चलो। ले त सुशीला, ले ला, चलो। प्रेमी के बनाए, ए माता राजा रचना। भिक्षाम देहि मैया, भिक्षाम देहि। दया करो, दया करो, दया करो। सुशीला, ए सुशीला, लगथे दुआर में कोनो भिक्षु ब्राह्मण आहे गो। सुनत हस सुशीला, ये मोर बांटा के खाना ला ओ भिक्षु ब्राह्मण ला दे देबो, ओ भिक्षु ब्राह्मण ला दे दे। हे स्वामी, ये तुमन कइसे गोठियावत हो? दो दिन ले कुछु ला नइ खाए हो। खा लो ना स्वामी, खा। खा लो ना। नहीं, नहीं सुशीला, एक गरीब भिक्षु ब्राह्मण के घर ले कोनो दूसर भिक्षु खाली हाथ जाए, ये ठीक नहीं हे सुशीला, ठीक नहीं हे वो। ये मोर माता के खाना ला ओ भिक्षु ब्राह्मण ला दे दे सुशीला, ओ भिक्षु ब्राह्मण ला दे दे। ए महात्मा, ए भगवान तुहर भला करे भैया, भगवान तुहर भला करे। सुनथो स्वामी, सुनथो, तुमन ह तो द्वारकाधीश ला अपन मित्र कथो, बाल सखा कथो। काबर नइ जाव स्वामी ओकर करा? हमर दुख ला हर लिही स्वामी, हमर दुख ला हर लिही। आज हमन भूख मरत हन ते मरत हन, संग में हमर लइका मन घलो भूख मरत हे स्वामी। जा ना द्वारका नगरी, जा ना। हे सुशीला, ते कइसे गोठियाथस वो? वो एक राजा हे, राजा। अउ एक निर्धन भिक्षु ब्राह्मण, अरे, एक निताई घर जाबे ना, त कुछ भेंट ला धर के जाए ला पड़थे। आज घर में अन्न हे ना धन हे, काला धर के जाहूँ सुशीला, काला धर के जाहूँ। हे स्वामी, आज घर में अन्न हे ना धन हे, तन के दाना हे, उही ला लेग जाव। ये तो मोर गरीबिन के आस हे। स्वामी, इही ला भेंट लेग जाव। सुनत हस सुशीला, ते द्वारका जाए के जिद करत हस ना, त मोर जोरा ला कर दे रे, जोरा ला कर दे, जोरा ला कर दे सुशीला, जोरा ला कर दे। संत बनाए हे महाराज रघुनाथ। हे भगवान, हे परमात्मा, कोन जनी में द्वारका ले कब आहूँ प्रभु, मोर परिवार ला तुहर असीम कृपा में छोड़ के जावत हों भगवान, तुहर असीम कृपा में छोड़ के जावत हों। ला सुशीला, जोरा होइस हे का बहू? ए ले स्वामी, ए ले। पाँव परत हों स्वामी, पाँव परत हों पिताजी। खुश रह बेटा, खुश रह। मैं जावत हों सुशीला, जावत हों। प्यारी सुशीला, माता बहनों, भगवान कन्हैया के परम भक्त सुदामा सुशीला के जोड़ी हा लौकिक जगत में तो निर्धन अउ कंगाल ही नजर आथे, लेकिन एक अउ पक्ष हे, जेला अलौकिक कहिथे, आध्यात्म के विषय कहिथे, ओला बालक हे। गोधन गजधन बाज धन और रतन धन खान, जब आवे संतोष धन, सब धन धूल समान। तो संतोष रूपी धन सुदामा के पास रहिस हे। और जो हर नारी जाति में होना चाहिए, वो गुण, वो धन, शीलता के, वो सुशीला के। शीलवंत सबसे बड़ा, सब रत्नन की खान, तीन लोक की संपदा, रही शील में आन। संत बनाए के राजा रघुनाथ। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, नमो नमो। मुझसे यही बात का नगरी आय। हे द्वारपाल भाई, हे द्वारपाल भाई, का इही द्वार का नगरी आय जी? हाँ, हाँ, ब्राह्मण देव, हाँ, इही द्वार का नगरी आय। हे ब्राह्मण देव, तोर तो दशा ला देख के अइसे लगत हे कि कोनो तोर ऊपर भारी अत्याचार करे हे, जेकर न्याय मांगे बर द्वारकाधीश करा हस। नहीं, नहीं भैया, मोर ऊपर कोनो अत्याचार नहीं करे हे जी। अच्छा, त का दान वान मांगे बर आ हस? नहीं, नहीं भैया, ना तो मैं न्याय मांगे बर आ हूँ, ना तो मैं दान मांगे बर आ हूँ। द्वारकाधीश श्री कृष्ण मोर बाल सखा ए, बचपन के संगवारी ए। आज ओकर ले मिले के आस होइस ना, त मिले बर आ गेंव भैया, मिले बर आ गेंव। वाह, वाह, ब्राह्मण देव, वाह। ब्राह्मण होके अइसे लबारी मारथव। शोभा नहीं दे ब्राह्मण देव, शोभा नहीं दे। हे भैया, मैं सिरतोन कहत हँव जी। द्वारकाधीश श्री कृष्ण मोर बाल सखा ए, बचपन के संगवारी ए। आज ओकर ले मिले के आस होइस ना, त मिले बर आ गेंव भैया। अरे जा, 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 तैं कहाँ के दरिद्र ब्राह्मण अउ द्वारकाधीश के मित्र। अरे नहीं हो सके, तोर तो कइसे बदला कुछ दे। क्षमा कर भगवान, क्षमा कर। ओसने गोठियावत हे प्रभु, बड़ा ही विचित्र गोठियावत हे। कभू कभू वृंदापुरी ले आहूँ कथे, कभू तुँहर परम मित्र बताथे भगवान, परम मित्र बताथे। अच्छा, वृंदापुरी ले आहे, त मोर परम मित्र कोन आय द्वारपाल? का हे ओकर नाम? हे भगवान, वो तो अपन नाम ला सुदामा बतावत हे भगवान। सुदामा, कहाँ हे सुदामा? कहाँ हे सुदामा? कहाँ हे सुदामा? सुदामा, कहाँ हे सुदामा? सुदामा, सुदामा। कहाँ हे सुदामा? कहाँ हे सुदामा? हे द्वारपाल, हे द्वारपाल, मोर मित्र ला देखे का जी। सुदामा ला देखे का। सुदामा, कहाँ चल दे मित्र? कहाँ चल दे सखा? सुदामा, हे द्वारपाल, हे द्वारपाल, मोर मित्र ला देखे का जी। हाँ, हाँ, भगवान, अभी इही द्वार डहर से प्रभु, अभी इही द्वार डहर से। सुदामा, कहाँ गे मित्र? सुदामा, कहाँ सखा? सुदामा, सुदामा, सुदामा। कन्हैया, कन्हैया, कन्हैया। वाह सुदामा, वाह। कैसे कृष्ण मित्र ले भेंट करे बर जावत हे। नहीं, नहीं, कन्हैया, खबर जाना है तो तेरा हो गया। यही तरह नहीं के जावत हे। वाह सखा, वाह। मित्र के द्वार में आके मित्र ले भेंट करे बर जावत हे। आ सुदामा, चल मित्र, तोला तो अभी हम द्वारका नगरी ला घुमाहूँ। कन्हैया, तोर ले भेंट हो गे ना, अतकी मोर बर गजब हे मित्र। ले जावत हे। नहीं, नहीं सुदामा, नहीं मित्र, नहीं। चल सुदामा, आ मित्र, चला। आ सुदामा, अभी तोला जम्मो द्वारका नगरी ला घुमाहूँ। चला मित्र, आ सुदामा, चला सुदामा, चल। देवी रुक्मणी, हे देवी रुक्मणी, का आज्ञा हे भगवान, का आज्ञा हे प्रभु? हे देवी रुक्मणी, आज हमर घर सगा हे सगा, पहुना आए हे। हाँ, मोर परम मित्र सुदामा हे। आज ओकर पहुनाई करे के दिन हे देवी, थारी अउ लोटा में पानी लाबे। जो आज्ञा भगवान, जो आज्ञा। हे मित्र सुदामा, बइठ मित्र, बइठ। नहीं, नहीं कन्हैया, एकर लायक नहीं हो मित्र। नहीं सुदामा, मित्र मिताई में अइसन संकोच नहीं रे सुदामा, बइठ, बइठ, आ मित्र, आ ना, आ ना, बइठ ना सुदामा, बइठ, बइठ। कंटक जाल लगे पुनि दोय। करुणा करके करुणा निधि रोए। हाय सखा महा दुख पायो, इत खोयो इत काहे आयो। तैं नित बनाए अरे ये सुदामा, अरे काला लुकाथस बेटा? अरे का हे? दिखा ना सुदामा। अच्छा, त भौजी कोनो भेद भेजे हे सुदामा। दे दे दे, अरे दे ना। कुछु नोहे कन्हैया, कुछु नोहे जी। अरे दे ना, अरे का भेजे हे भौजी हा? हे भगवान, हे प्रभु, ये का करत हे भगवान? नहीं ऐसा कहना, ऐसा नहीं कहा है भगवान, नहीं कहा है। नहीं, नहीं, देवी रुक्मणी, तैं नहीं जानत हस सुदामा के बात ला। हाँ, ये सुदामा हे ना, ये खाए पिए के मामला में बड़ा ही आगे रहिथे देवी, बड़ा ही आगे रहिथे। आगे चला गुरु मात, तुम चाबी हमें नहीं दिए। पाछिल बानी अदो नाथ जी, ई चोरी के बानी में हो चुके। हाँ देवी रुक्मणी, एक समय के बात हे। हाँ, गुरु माँ हर हमर दोनों झन ला जंगल भेजे रहिसे लकड़ी लाए बर। अउ दोनों झन बर चना जोरे रहिसे। उही बीच भारी पानी गिरिस, जेमे दोनों के दोनों भीग गे। उही बीच कुटुर कुटुर के आवाज आइस। जब मैं अपन मित्र सुदामा ला पूछेंव, "हे मित्र सुदामा, ये कुटुर कुटुर के आवाज का हे मित्र?" तो सुदामा का किहिस जानथस देवी रुक्मणी, "हे मित्र, ये तो ठंडा के कारण मोर दांत कटकटावत हे।" अइसे कहिस सुदामा, अउ मोर हिस्सा के चना ला घलो खा गे। अइसे हे सुदामा, खाए पिए के मामला में ना बड़ा ही आगे रहिथे। अरे ये सुदामा, अरे दे ना जी भौजी का भेजे तेला। अरे दे दे जी, कुछु नोहे कन्हैया, कुछु नोहे। अरे देखे हो ना? ए, ए, ए। अमित बनाए, वाह सुदामा, तैं येला लुकात रहेस मित्र। अरे तैं नइ जानस के भौजी कतका सुंदर भेंट भेजे हे तेला। हाँ सुदामा, हाँ। हे कन्हैया, घर में कुछु नइ रहिसे ना, त तोर भौजी इही ला भेंट भेजे हे। ओ हो हो, ये तीन मुठा कनकी बर तो मैं तीन लोक ला दान कर देहूँ, तीन लोक ला। एक, एक लोक। ये ठीक नहीं भगवान, ये का करत हो प्रभु? त मोला अपन मित्र ला दान में देवत हो भगवान। पहली मुठा में स्वर्ग लोक ला दान में दे दो प्रभु, दूसर मुठा में ये धरती लोक ला दान में दे दो प्रभु, अउ तीसर मुठा में वैकुंठ लोक ला देवत हो भगवान। हे प्रभु, तीसर मुठा ला रोक ले भगवान। हाँ भगवान, नहीं तो तुम्हर मित्र ले धनवान अउ हमर ले गरीब कोनो नहीं रही भगवान, कोनो नहीं रही। हे देवी रुक्मणी, ये उही समय की बात हे, जेन समय सुदामा ह चना ला खाय रहिस। हाँ, जानत हस देवी, वो चना ला खाय रहिस सुदामा, वो चना ह श्रापित रहिस, श्रापित। हाँ, हाँ देवी, जेन वो चना ला खाही ना, वो निर्धन अउ कंगाल हो जाही, अइसे श्रापित रहिस चना ह। अब ये बात ला सुदामा भले नहीं जानत रहिस देवी। हाँ, अब कोनो मोर मित्र कन्हैया झन खा ले कहिके, वो सबो चना ला खा गे। आज उही तरह के निर्धन अउ कंगाल अउ भिक्षुक बन के अपन जीवन यापन करत हे। हे देवी रुक्मणी, आज अपन मित्र सुदामा ला ये संसार के जम्मो सुख ला दान कर दो देवी, जम्मो सुख ला दान कर दो। हे भगवान, हे प्रभु, ये तीसर मुठा में हमरो तो अधिकार हे ना भगवान, सगा के भेजे भेंट में हमरो तो हक हे ना प्रभु, ये तीसर मुठा ला हमन ला दे दे प्रभु। हे बहिनी सत्यभामा, हे बहिनी जामवंती, ए लो बहिनी, पहुना प्रसादी बहिनी, पहुना प्रसादी। प्यारे सज्जनों, माताओं, बहनों, भगवान कन्हैया ला विशेषकर ये चार धाम बर ये धरा धाम में आए ला पड़े हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखथे, विप्र धेनु सुर संत ही लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। ओमे पहली नंबर बाम्हन देवता के, दूसरा नंबर गौ माता बर, तीसरा नंबर देवता मन बर, चौथा नंबर संत समाज बर। तैं मिले बनाए रामा राजा रचे ओम विश्वकर्मा प्रगट हो। पाँव परत हँव भगवान, पाँव परत हँव प्रभु। का आज्ञा हे भगवान, का आज्ञा हे प्रभु? हे विश्वकर्मा, वृंदापुरी ला अबे जइसने द्वारकापुरी दिखत हे ना, उसने जम्मो वृंदापुरी ला बना दूहूँ, जम्मो वृंदापुरी ला बना दूहूँ। जो आज्ञा भगवान, जो आज्ञा प्रभु। तैं मिले बनाए। कन्हैया, सुनत हस कृष्ण, मोला अड़बड़ दिन होगे जी द्वारका में। अब मोला बिदा दे रे। मोर लोग लइका मन मोर रस्ता देखत होही गा, बिदा दे रे। हा सुदामा। हाँ मित्र, बिदा, बिदा दुहू राजा। पहले एक झलक दे दे। ए ले कन्हैया, ए ले जी, ए ले मित्र, मैं जावत हों गा। मोला बिदा दे दे कन्हैया। हाँ, जावत हों। मया दया ला राखे रहिबे कन्हैया, मया दया ला राखे रहिबे जी, मया दया ला राखे रहिबे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण नमो नमो। ओहो कन्हैया, तैं तो अड़बड़ कर कुछ निकलेगा, तें तो निकला मात्र रे। ओहो, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण नमो नमो। रस्ता भटक गे हों अइसे लागत हे। नहीं स्वामी, नहीं। पाँव परत हों स्वामी, पाँव परत हों। खुशी रहा, खुशी रहा। हे स्वामी, ये वृंदापुरी आय स्वामी, ये भगवान हर अइसन माया रचाय रहिथे, माया रचाय रहिथे। हाँ, हाँ, सुशीला, आज भगवान ला कुछु नहीं कुछ कहत रहे हों, फेर नहीं देखे घलो। गजब दे हे सुशीला, गजब दे हे। हाँ स्वामी, धन्य हे तुहर मिताई, ये भगवान हर अइसन माया रचाय रहिथे, माया रचाय रहिथे। हाँ सुशीला, चलो, आज ही भगवान के भक्ति भजन करे के दिन हे, मंगल आरती गाय के दिन हे। चलो सुशीला, चलो, चलो बेटा, चलो, चलो गा, चलो, चलो सुशीला, चलो। बोल कृष्ण चंद्र भगवान की जय, बोल बांके बिहारी लाल की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। जम्मो दर्शक दिग्गज से निवेदन चाहत हों, भगवान कन्हैया के आरती में सम्मिलित होए बर अपन दोनों हाथ ला उठा के जोरदार ताली बजा के भगवान कन्हैया के आरती में सम्मिलित होकर अपार कृपा करहू। बोल कृष्ण चंद्र भगवान की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। नमो नमो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल कृष्ण चंद्र भगवान की जय। तैं मीते बनाए।